नई नई मुनैया को नौ नौ सामान रे, नौ नौ सामान रे, नौ नौ सामान रे, नौ नौ सामान रे, नौ नौ सामान रे। ए। के नौ नौ सामान रे। और इनको, अरे नीचे दुकान, इनकी ऊपर मकान रे। दो मंजिल बनवाओ, नीचे दुकान धरे, ऊपर जे रहते हैं। बनवा तो लो, तुमने तो वही नहीं बनवा पाओ। ए, तुम्हारा बहुत बढ़िया मकान है। और का? हमें बैठ लन दो एक आध। काय को बैठ लन दो? तो एक आध बिंडल को पुड़ा धर लन दो। अरे तुम तो टपरिया में बैठो। हैं? हैं? मुखिया, तुम धर दियो कछु, एक आध पुड़ा तुम धर दियो। मुखिया की तो मैं कुपिया बांध देने का दे। और सेठ जी की जेसीबी धरवा दियो भाई में। लंबी चौड़ी देना, ले बात है। सेठ जी की जेसीबी रख जे, तुम उनको कछु नहीं रख रहा हो। ना मुँह नहीं धरने भैया, बिंडल बिंडल। के नई नई मुनैया को नौ नौ सामान रे, नौ नौ सामान रे, नौ नौ सामान रे। डुकरा को धर लन दो। बब्बा हो का करने, चाहे वो भीतर रखो रहे, चाहे बाहर रहने, एक सो ही है। नहीं, नहीं, बाहर रखा रहेगा तो जंगाल खा जाएगी। उनकी ढोलक को कछु नहीं हो रहा। हाँ, इसलिए सेफ्टी से रखने पड़े लोहे को सामान। के नई नई मुनैया को नौ नौ सामान रे, नौ नौ सामान रे, नौ नौ सामान रे। आओ जी यो चाने सो खुल गई दुकान रे। आओ जी यो चाने सो खुल गई दुकान रे। आओ जी यो हुकुम सिंह नरवरिया, होतम सिंह, वाह, वास्तव में होतम ही होतम। सुबह तक तो रख देना सामान, मैंने कह दई तुमसे। लेकिन सुनो, के काय मन नहीं भर रहा है घर की लुगाई से, के काय मन नहीं भर रहा है घर की लुगाई से, के काय मन नहीं भर रहा है घर की लुगाई से, सो काय मन, ए काय मन नहीं भर रहा है घर की लुगाई से, काय मन नहीं भर रहा है घर की लुगाई से। तो घर में सुंदर नार, ए घर में सुंदर नार, घर में सुंदर नार, हाँ घर में सुंदर नार, घर में सुंदर नार। जे राजा, जे राजा। मैं नहीं, मैं नहीं। तुम्हारी। जो है जो बेईमान है। वो तो बब्बा आए। है, बब्बा कछु नहीं कहा? नहीं, बब्बा कछु नहीं कहे। और का? घर में सुंदर नार, घर में सुंदर नार, घर में सुंदर नार। अपई को कहे? ए राजा पराई को देख रहे, घर में सुंदर नार, राजा पराई को देख रहे, घर में सुंदर नार, राजा पराई को देख रहे। और तुम सोई कम नहीं है डुल्लो। काय? अरे पहले लगते गुर से गुरीले। अब का होगा? अब लहसन से बसान लगे। अच्छा तुम। पहला लगत ते गुर से गुरीले, अब लहसन से बसान लगे, बसान लगे, बसान लगे। ओ हमें छोड़ के काय मुनैया दूसन लुभयान लगे। लेकिन सुनो, लेकिन सुनो तुम, के प्रीत को निभाउत नैया, के प्रीत को निभाउत नैया, के रे जेठे स्याने हैं, भैया स्याने हैं। ओ यारी करो तो निस दिन करियो, प्रीत करो तो निस दिन करियो, ऐसो वैसो करियो ना। हाँ, प्रीत करो तो निस दिन करियो, ऐसो तुम को 251 रुपया सम्माननीय उमा शंकर जी, जिनके बच्चा को जो दसटोन है, और 251 रुपये आए, बहुत बहुत धन्यवाद है। कह रहे हैं, सुनो, अरे अपने आगे शेर बने हो, अरे अपने आगे शेर बने हो, भूले हो रंगदारी में, रंगदारी में। तुम जैसो डरपोक हमने देखो ना संसारी में। ए! का? फालतू में नरिया उतरा। जो बिड़न के लाने फिरे पछारे। काय के लाने? अरे बिड़न के लाने फिरे पछारे, अब सिगरेट बताने लगे। हमें। सही बताने लगे, तुम्हारा तो जोई हो जाते। जो बिड़न के लाने फिरे पछारे, अब सिगरेट बताने लगे, हाँ बताने लगे, बताने लगे। और जब से बने, जब से बने बुंदेली हीरो, तन तन फेंक के आने लगे। लड़का के बड़े ताऊ 100 रुपया, कैलाश लोधी जी, अनीता के लाए 100 रुपया है, दूध पिए। अरे यार, बस जई तो गुस्सा आत हमें। जीनो दूध की व्यवस्था हो, उए काय खों देत? तो हमारे ते तो ये ना भैंस है, तुमने छिरिया पाल पाई। लेकिन सुनो, के दिल में ठोकर दई दुष्टी ने, अरे दिल में ठोकर दई दुष्टी ने, दे दो दर्द जवानी में, हाँ जवानी में। जी के लाने भूखी प्यासी फिरत रही सरियानी में। बलवीर। हाँ। एक करवा चौथ उपासो रे लो, जी के लाने कुंवारे में भैया, कुंवारे में। फिर यहीं से समझ लो तुम्हारे चाल चलन कितने अच्छे हते। मतलब प्यार हतो वो। अरे प्यार ना हतो बताओ। चाल चलन बढ़िया रहे, प्यार करो फिर। अरे हाँ। सब कछु। भैया कुंवारे में करवा चौथ उपास ही नहीं जी। हम अपने कई जनन की बता रहे हैं। धन्य है, हे भगवान, धन्य है। एक करवा चौथ उपासो रे लो, जी के लाने कुंवारे में भैया, कुंवारे में। धीरू राजा हमने कोनो फिकर करी ना बारे में। अरे बालापन की हती दोस्ती, कब प्यार में बदल गई, हाँ बदल गई। कानन कानन खबर लगी ना, कब जवानी मचल गई। दूरी में दिखात, दूरी में दिखात, दूरी में दिखात। क्या दिखा रहा हूँ? दूरी में दिखात, दूरी में दिखात, दूरी में दिखात, कर रही है सारे लड़कन खां, दूरी में दिखात। कर रही ये सारे।